के करण लाग री, भागवान, बन गई के सब्जी? ना, तड़का लगाया इब दाल का। वो सूरज आ लिया? ना, इब तो कोन्या, और तो दिख नहीं रहा आपने। कित रह गया वो? अब तो घणा ही लेट हो रहा है फिर। बालक सै, रह गया हो किते यार दोस्तां में। ये काम तो तेरे पर टाइम पर सुलटे कोनी। अपना तो ध्यान रख लिया कर थोड़ा। कती ए मरिया समझ लिया के? मरिया कड़ै समझ लिया, उठते साथ तो काम धंधा का लाग जाऊं। की तो किमे बेंदी, ये मांग किमे तो भर लिया करे। फिर इब नहा के कर लूंगी। नहा के कर लूं, बेरा लगे, आलकस में रहे जा सारी हाण, कदे देख ले चाहे। फिर मैं तो जिसी सूं उसी तरह रहूंगी बे। बना ले सड़ देणी सी। बस बनाऊं, बैठ जाओ, इतना ल्याऊं बना कर। देख, बाप बेटे किसे फोन में मशगूल हो रहे हैं, जो तो सारा देश का भार थारे ऊपर सै। और तू ये कै बै कह रखी है मन्नै कि फोन ना देख्या कर, पढ़ाई कोनी करनी तन्नै? बालक सै, कर लेगी, फिर क्यों गुस्सा हो रही इसके ऊपर? गुस्सा भी ना हो, तन्नै तो दिखदा कोनी, ये दीदे लेगी फुड़वा। जा बेटा, खड़ा हो, खेल ले। सुन, उरे नै आ, आज पाछा फोन तेरा हाथ में नहीं दिखना चाहिए, कई बार समझा ली है, ना डंडा गैल काटूंगी। इब्बे तो लिया था मम्मी। काम आवे छोरी का, जब फोन चलावे है, गैल पड़ रही उसके। हाँ, मन्नै तो बेरा ही कोनी, काम आवे सै के ना, जमा ए गूठा टेक सूं। या तेरी बुआ गेम खेलन लाग रही सै, और तन्नै फुर्सत सै कोनी। बेटा, खड़ा हो जा, पढ़ ले। अब करेगी एलएलबी, फोन में घुसी रही तो न्यूए चाली जागा। तू पढ़ी लिखी होगी। हाँ। थोड़ा बहुत सुर ले ले बोलण का। छोरी बैठी थी उसके आगे, तेरी बुआ, तेरी बुआ। तो ठीक कहूँ सूं मैं, बालक नै ज्ञान देणा आजकल बहुत जरूरी हो सै। ना वा देख ले, वो चाचा आला नै के कर राख्या सै, वही ते इसका ब्याह होया ना, चार दिन होए हैं, बैठ गई न्यारी। बन्नो आजकल इसी लिखी पढ़ी हो सै, बालकां ती ज्ञान देणा आड़े तो सिखाया जाओ है। वो तो दिखा ही था यार, ऊत के पापल नहीं दिख जाए, दिख्या कोनी करता था ना वो, किसी किसी बात करया करता, मन्नै तो बेरा ही था, ब्याह होगा, होते उड़न सी मारनी है उनने तो। आहा हा, एकली ते इसकी गलती कोनी। आजकल ये जो मायका तै पढ़ी लिखी आवें सै ना, सारा यो इनका खेल हो सै। जै एक बार बहू न्यू कह दे, "क्यों, मन्नै तो परिवार में रहना है," तो उसने कौन अलग कर देगा, कौन न्यारा कर देगा? असल ते तो सीधी ही बात सै, मिले मियाँ बीबी और बाकी अपनी इसी तिसी कराओ। थोड़ी बहुत पढ़ ले ना, तो तन्नै सारा ज्ञान हो जावे। आधी बात मार के चुप हो जाए है। बेरा के बात होया करे, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी। हाँ, सही बात सै। जिस दिन ये कहावत सीख लियो है रे, उस दिन पढ़ी लिखी लागू है रे। वो तो मैं गूठा टेक लागू हूँ। जो परिवार ने जोड़ के राख ले, वो ये बहुत हो जाया है। और जिसका परिवार में ध्यान होगा ना, वो इन कहावतां में ना होवे, समझ गया? मतलब के कहना चाह रही है? मतलब यार, मैं घर कोनी बसा रहा, मेरा परिवार कोनी आगे पीछे। रहण दे नै, हांडी जावे है, खेत का नाम लेके जावे है, पावे किते। और सुन ज्या, ये जो ताश तूस खेलण लग गया है ना, थोड़ा सा इन्हें बंद कर दे। कह्या करे है, ताश और घर का नाश है। या बात तो सही है, घर का नाश मेरा किस तरह होगा जब आप पैसे लगाते हो, आप जुआ खेलते हो, वो टाइम पास है यार। पाणी लगा दिया, लगा के पाणी रात ने के करा, ठाली बैठे और काम कोनी। दिन में जावां तो दिन में उठे देखे जावां, डांगर नहीं बड़े, बैठे बैठे उठे के हम पजेब बनवाए फिर। हाँ, हाँ, घर ने तो कोई काम में कोनी। ई छोरी ने पढ़ा दे सात घड़ी, अपना काम करके सीधा घर ना आवे। क्या हाँ तरह आजकल जमाना ना सै। और वा माँ भी, वा छो मारी थी, माँ मेरे ऊपर चढ़ जाओ है, लेके ना डंडा राशन पानी लेगी सबके। तू कोनी कहंदी, तन्ने आजादी दे दी, ना तो मेरा छोरा तो घर तै बाहर जाया ही ना करता। मन्ने नू लागे, मन्ने जींस जांस और पहननी छोड़नी पड़ेगी, तम नू मरवाओगे मन्ने। क्यों? और के, फिर माँ नू भाषण दे, खेत में जाके किते ब्रिगेडियर है और लाग रहा है, कोर्ट में जाए। ठीक कब है फिर, पहलड़े भी तो लोग थे, बेचारा इतना वो पहर के निकर, जब पानी लगा के आया करते, क्या कुर्ता पजामा पहरया करते। बालक बड़े होने लग रहे हैं, पहर निकर, शर्म कर ले थोड़ी बहुत। खेत में किते ना बालक जान दे तेरे गैल, इसा है तो तू, वो कहा करे, गो के जाए खरीद ले पाओगे। या छोरी है ना, तेरे ऊपर गई है, एक रूंग भी कोनी। ठीक सै स्याणी, ठीक सै, तेरे भाग खुल गए, जा, क्यों छाती भरे है? नुए कह दे ना, भाग तो तेरे खुले सै, करा के ऊपर बिल्ली के भागे छिक्का टूट गया ना, कौन ब्याह हुए रे? रहन दे। सही है भाई। पता आजकल की तो चार दिन ब्याह ना हो कोनी है, न्यारी हो जाए। अरे एकले का जी कुकर लाग जाए इनका। ताई, के बड़बड़ान लाग रही है? किमे ना, मैं तो नू सोचू थी, इतनी वार ला दी चाय बनाने में तो। के करूँ ताई, दूध खत्म हो रहा था, कोई बालक देख्या, उस पर दूध मंगवाया। देख्या, नुए तो कह्या करें, अक कुणबे का सुख होया करे। जे तू सीर में रवे, तेरा छोटा देवर था, वो ल्या दे, ना तेरा सुसरा ल्या दे, ना तेरी सासू तो ल्या ही देवे ने, किसे का मुंह कान कोन देखना पड़े। ए ताई, तू भी मेरा ए कसूर समझे है के? असल बात तो या है, मैं बहू ना, अर सब ने बहुआं की ए गलती दिख्या करे। अर तन्ने के बेरा कोनी ताई, तेरी देवरानी कितनी सूधी है, पूरे हाथ ला रही थी मेरे गेले। मन्ने तो के कहना है, मन्ने बेरा सै किसने किस गेल हाथ लगा राखे थे, पर बेटी, मैं तन्नै एक ए बात समझाऊं हूँ, काल नै बाळक तेरे भी होंगे अर बहू तेरे भी आवैगी। जिसी सेवा तू आज करेगी ना, उसी काल अपणी बहू पै करवा लिए। अर कर्मां का खेल सै बेटी, जो करेगी वो आगे आवैगा। या बात तो है ताई, जो जिसा करेगा वो उसा भरेगा। यार, चाय ठंडी होगी, पी लो इब इसनै। मेरा जी ना करता जीजी, मैं तो घर में जाके रोटी खाऊंगी। ठीक सै ताई। जब ना ही पीणी थी, जरूरी था पतीला चढ़वाणा? कर दी चाय पत्ती और खराब। मोल के आवै एक एक चीज, फ्री की ना आती। आई बड़ी देवराणी की मातण। ये आवैं सरपंच बण बण के, आपकी तो औलाद बस की कोन्या, मेरे तै बतावैंगी न्यारा होणा चाहिए, ना होणा चाहिए। सुणै है के? एक बार रोटी घाल ले टिप्पण में, उन मजदूरां की दे आऊं, खेत में लाग रहे हूँ। रोटी तो घाल दूंगी, पहले मेरी बात सुण ले। क्या हो गया? क्या चिंग आज फिर तेरी माँ नै वा तेरी ताई भेजी थी। रोज की रोज किस किस की सुणूंगी मैं? ये के कहेगी? नू पूछ के ना कह के गई। तो किमे कह के गई? इतने ताने मार के गई है मेरे के सासू के सीर में रहना चाहिए, परिवार गेल मिल के रहना चाहिए। फद्दू के मैं, एक बात बता, कितनी टूम घली थी मेरे ब्याह में, हैं? सारी खोस ली तेरी माँ नै, अर मन्नै ए गलत बतावै। ऊपर तै नू और कहवै, सारी टूम अपणे घर नै दे आई। तो एक बात बता, वो ताई आड़ै आई है क्यों? जब माँ रही, माँ धोरै कोन जा सकै? तेरी माँ नै भेजी थी सिखा के नै, मन्नै ना बुलाई थी नोता दे के नै, समझ गए? तो उसनै नू बेरा तू घर नै एकली सै, तेरे धोरै आणा जरूरी सै के? अर जै ये बात सै ना, तो कहूंगा विक्की नै, के मनीता भाभी नै कह के आऊंगा, इन्नै संभालो, इन्नै कहो, नू ना जाके सिखाओ म्हारी बहू नै। थम तो कह ए द्यो, मान्नै जब ना, असल में तो थारी माँ ए काम की कोन्या, भेज देवै रोज की रोज। कह वा परसों तो वा भाभी भेज राखी थी पड़ोस की, अर आज या भेज दी। सारी हाण नै मेरी माँ नै ताने ना दिया कर, घाट तू भी ना है, समझ में आई? एक हाथ तै ताली ना बाज्या करै कदे। मन्नै तो किमे ना कही थी थारी माँ तै। ठीक सै, माणस की तो या ए हो है, ब्याह होया पाछै बीच बिचाळै फंस जा, माँ की सुण ले तो बहू मुंह बणा ले सै, अर बहू की सुण ले तो माँ मुंह बणा ले। खराब माटी तो बहू की होया करै, माँ की क्यों होवै? बेटा तो हो जाओ माँ का, अर होगे थम तो बीबी, मेरे लेल लाग रहे अपणी माँ की। असल में तो माँ ही दिखेगी, बहू के दिखे जो दिन रात काम करती रहवै घर का। तू तो घणी है ना टूट ली काम में। अपणै तो 15-20 डांगर बंध रहे हैं, 15-20 माणसां का कुणबा है। अरे दो धणी बीर सां आपां, इनके टूक कोनी पुंदे तेरे पै, हैं? अर यो कमरे देख, इनमें तेरे पै पोछा कोनी लागता, सारी हाण पां चप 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 लागे रहे करण। एक बात ना भूलियो, रोटी मैं ही बणाऊं, कोई पड़ोस का आके ना बणाता। ईब घाल दी, तेरे ती कहे कितनी देर होली कही, उनके टूक घाल दे, उन दे आऊं मजदूरां नै। तेरा जी नै रोंगे वो, टेम पर टूक ना मिले तो। रोटी तो जद घालूंगी ना, जद थारी माँ की मेर लेणी बंद होगी। असल में दिखे तो माँ, माँ पे ही घलवा लिया कर रोटी भी। बाबू। हाँ भाई। के बात है, कोनी मिटण दोगे कळ्या या? अरे मैं तो इस कळ्या तै डरदा न्यारा भी हो गया, इब भी कोनी संभळ मार किता मैं। तो किमे होया भी होगा। होया के, मेरी ताई आई थी, मेरी माँ नै सिखा के भेजी थी, वा किमे किमे कह के गई है उसनै के, तन्नै तो कुणबा में रहणा कोनी आंदा, तो ब्याह होंदी ए न्यारी होगी। ये कहण की बात सै के बाबू? भाई, इतना तो मन्नै विश्वास सै तेरी ताई पै, अक वा इसी गलत बात कोन्या करै, तू बहुत समझदार बीरबानी सै। अर तू मन्नै एक चीज बता नै, तन्नै हम तो दीख गए इतने बेहूदे हो रहे सां, हैं? अर तू ठीक सै? अरे रांड का गुलाम तो तू सै, तू मानण लाग रहा उसकी सारी। तो के करूं बाबू, मैं अपणा दम पै ल्या रहूंगा, मानू नहीं के? अर वा के झूठी कह सै, सारी हाण उसके गैल्ली पड़े रहो हैं, माँ नुन्ना, माँ पड़ी रहो है गैल्ली, नुन्ना ताई आके सिखाई जा सै। हाँ, तो सींग मारां सां ना उसके, कदे गए सां न्यारे होया पाछे ऊपर नै, अर तन्नै संभाले सां कदे? अरे डूब तो तू उसे दिन गया था जिस दिन तन्नै नू बेरा तेरा भाई कुआरा बैठ्या सै, अर ठा के भांडे हो गया न्यारा, अपणी जवाबदारियां तै मुंह फेर गया जिद्दे, अर मेरे तै आके कहवै सै। तो यो बाळक कोन रह रहा बाबू, बाहर होली काम धंधा ला दे भी इसनै। काम धंधा तो भाई मैं कर ल्यूंगा, लेकिन भाभी के कहण पर बाबू के इतना सेम बोला, ये ठीक कोन तेरी बात। तू चुप रह। अर तेरे तै किसनै कही है बड्डे बीच में बोलण की? जमा ए तमीज भूल गया। जब बड्डे शर्म लिहाज छोड़ दे हैं ना, जब छोट्यां नै बोलणा पड़ै है। ठीक है। तन्नै तो बहुत शर्म राख ली ना, बहुत इज्जत करे हमारी, जो इसनै सिखावैगा तू इज्जत करे। सारी हाण उल्टी बात है। अर समझा दी है, मेरे तै फालतू बात करण की जरूरत नहीं सै, अपणा न्यारा सै, न्यारा रह खा। कि मन्नै साबत कुणबा ठेका कोन ले राख्या। अर जब तेरे ना सुहांदे, तो म्हारे तै गोली ल्या के दे दे, साबत कुणबा मर जावां खा पी के। हाँ, बस यो ही काम और रह रहा है। पहले तो यो अलम ला दिया कि ब्याह होंदे न्यारे बैठ गए, अरे भी ना तो हमने गोली और दे दूं, तो नू और फैला दो, छोरे नै माँ बाबू मार दिए। हाँ, एन में हम लावां सां, तो हम और तो बहुत ठीक सो। ठीक सै बाबू, आव अपणी गाण, गाण अपणी लाग जा, सुणे कदे, इससे मारी मैं न्यारा होया हूँ, वा भी ठीक कह्या करदी। हाँ, के सुणां किसे की? आप अपणी ए गावां सां बस। ठीक सै बाबू। अरे बेहूदो, शर्म कर दे थोड़ी बहुत। जब थारे बरगी औलाद हो ना, तड़कै लुगाई बालक जामण तै टाळ करण लाग जाएगी। अच्छा है, ब्याह होया, एक ओड़ नै मरो, माँ बाबू पड़ो कुआं में चाहे। म्हारी ओड़ के चाहे जामो अर चाहे ना जामो, मैं तो हाथ जोड़ के या ही विनती करूँ बाबू तेरे तै, जो ये तम लाई लपोसे लाओ हो ने अर बाहरल्यां नै सिखा सिखा म्हारै भेजो, इननै बंद कर द्यो। इतना हमनै टाइम कोन्या अक किसे नै सिखावां अर तेरै भेजां। इसी जिसी तेरै पढ़ी पढ़ाई आ रही सै ना, म्हारे पै कसूर मत ना घाल, अपणी नै समझा ले, समझे? हम फुर्सत में कोन्या अक थारी रामायण सुणे जांगे, पचोळ गाए जांगे। अर तेरी माँ नै सै फुर्सत। फुर्सत है, फुर्सत है बाबू, इन हाँ। तो इसनै फुर्सत सै, थारी तो एक्सीडेंट लाग रही सै ना, उन्नै काम के सै, यो ए काम सै। साला अंदर यार, इतनी शर्म हो तो क्यों न्यारा हुआ था? ब्याह नै चार दिन को रे, ठाए भांडे चाले कोड नै। इस सुसरी सै औलाद या। अरे मत राम तक हो, इसी औलाद तेरे तै अच्छा तो बेऔलाद रख दिया हमने। क्यों, रहण दो ना स्याणा, समझदार कोनी ये। के रहण दे, उसके दिखे कोनी लखण, के बोलण लाग रहा था? दिखे है, जब मैं बाहर कोनी आई, मन्नै बेरा बोलण की सै कोन्या, ये बन्नो का गुलाम हो रहा है। मन्नै देख, तू भी सुण ले। जब मन्नै बेरा पाट ग्या कि मैं तन्नै किमे कही सै, तो मेरे तै बुरा बन्या जाण चाहिए। तो मैं अपने बहू बेटे के बारे में कहूंगी के? मैं पागल हूँ के? तो उसका तो कोई लेना, उसका तो सैण उठ रही सै। के बेरा क्या रहा पा नीचे सुसरे के। कोई बात ना, बालक सै, समझ जाएगा। चलो। माथा और खराब कर दिया, जा था पंचायत में। देख ले भाभी, या बात सै, फिर तम मरती ए कहोगे अक बड्डे बुढ़िया नै इसी बात नहीं कहा करें। हाँ, सही बात सै भाई, सब तै ज्यादा तो ज्ञान थामे नै है, एक तेरी बन्नो और एक तू। बेरा ना ढोसी का पाड़ ल्याया सै, बन्नो लेके आया सै, और तो सारे इसे खट्टे लागण लाग गए। अर मन्नै भी बेरा है अक माँ इसी कोई भी बात कोनी कह के आवै। तो मन्नै के सपने आवैं भाभी, नू बता नै, जब उड़ै ताई गई सै, उन्नै मेरे तै बताई है, जब तो कहण आया हूँगा। भाई, लिकड़ती बड़ती तेरी माँ तो घर में दिखी कोनी, जे बहू धोरै बैठ के एक कपेड़ा चाह का बनवा ले, जुल्म हो गया। अर मैं तो पी के भी ना आई। ए माँ, फिर क्यों जाया करे? तन्नै नू बेरा है अक वा ना सही सी, इसी चाह प्याण आली होंदी तो खुद की सासू नै ना देती वा। क्यां नै न्यारी बैठे रे? भाभी, देख, म्हारे बीच में तो बोलण ना, अर ये उल जुलूल बात कहवै ना, ठीक सै? ताई नै समझा दे, अर तू भी उसके धोरै घणे लपोसे ना लाया करो, उन्नै सिखाया ना करो। पर अरे हमनै किते नै लपोसे लगाण की जरूरत है। अर रही दूसरी बात, ये परिवार सां, कदे मर जावां भाई हम ही, परिवार में तो बीच में भी बोल्या जागा, समझ गया ना? हम पड़ोसियां कोनी जाके बोलते। तो या तो बात मैं कहूँ सूं भाभी, परिवार सै, तम उसनै सुलझा ल्यो, घणी राड़ ना बढ़ाओ। ये राड़ के डरदे तो हम न्यारे होए थे, ठीक है, लेकिन वा भी कोनी छोड़ रहे तम। भाई, समझाणे गई थी अक कुणबे में रल के रह्या करें। तो समझाणा नू ना होया करे ताई, समझाया करे हिसाब सिर बालक समझ के। तू तो ताने कसण लागी उस पै, अक तन्नै तो कुणबे में रल के कोनी रहणा आंदा, तू फलाणी सै, तू फलाणी सै। ए माँ, तू किन्नै समझाण चाली है? इनके गैल तो वो काम हो रहा है, गधा की आंख में घी घाल्या अर मेरी फोड़ै ए था। साची बातां पै तो इनके तेल बरगे छिट्टे लाग गए हैं। हाँ भाभी, कर द्यो हमनै भूंडे। अर असल में तो बात या सै, थारे तै घणा कमाण लाग गे न्यारे होंदे होंदे भी, जब थारै सुहाण कोनी हो रही। ओ तेरी का। हाँ भाई, रपिये थमनै कमाए हैं, थमनै देखे हैं, हमने के रपिये देखे हैं कदे? हम तो राख खावां सां। अर कद का भाभी अभी के लाग रहा है, मेरे कान देख के बात कर। एक बात और बता दूं तन्नै, तेरी नॉलेज खातर ठीक रहेगा। जितना में थम न्यारे हो रहे हो और जितना ढूंढ में रहो हो, इस तै फालतू तो म्हारे डांगर बंधे हैं, समझ गया होगा? ठीक सै। और उस तै दुगना मैं तड़के गोसे पाथ के आऊँ। हाँ ताई, खुद की लासी नै खट्टी कौन बताया करे? ठीक सै भाई, ये जोड़े दो हाथ, तू थारै राजी, हम म्हारै। अपणी बहू नै जिस सिर पै धर के नाच, हमनै कोई मतलब कोनी, ना हम तेरै जावांगे, ना तू म्हारै आई। तो ताई, मन्नै भी कोनी शौक थारै आण का, ठीक है? तम उड़ै जाके कहो हो ना, अर जब उलाहणा लेके आऊं मैं। मैं एक बात बताऊं, इब वो तेरा भाई कोनी, ज्यां तै इतना बोलण लाग रहा है। जब हमने राड़ ए खत्म कर दी, ना हम थारै आंदे, ना हम जांदे, बात खत्म कर इसनै। बात तो खत्म तम करो, भाई नै भी आण दे, भाई आगे के मेरा पता थूक थूक के कहूंगा भाई नै भी। हाँ, बंदूक कढवा दिए। अर माँ, तन्नै सागी बेरा है, किसी क भागवान आ रही सै इसकै, क्यां खातर जाया करी ढाल क्यां का, पाणी पीणा भी गुनाह हो ज्या है। ए, मैं तो मोहनी हर कै गई थी, वा पाई कोनी, उका कुआड़ बड़ा खुला था, तो बूझण चली गई। मैं कदे नू ना सोच कि मैं ठा लेगी अपने घर तै। अर थारा बेटा ने तो वो ही काम कर दिया। थारा बेटा नै नू बेरा है, जब थोड़ा सा भी नू भनक लाग गई ना, या बात हुई है, वो फिर एक लठ धरेगा और एक ठावेगा, और वो आपनै तो किम्मे कोनी कहवै। आंदे फिर मेरे तै कहेगा, थमनै तो लुगाई लुगाइयां नै घरां बैठियां नै यो ही काम सै। ना, उसनै बाहर तै बेरा पाटै ना, उससे पहले आंदे मैं बता दूंगी उसनै। फिर देखां किसने के कहेगा। ठीक सै माँ। हितेश। गाम वाले सही कहें कि इनका जो बहुआरी है ना, और की परी है। पर आज तो मन्ने मेरी आंखां देख ली, झूठ कोनी बोलते वे। के कह्या? एक बारी दोबारा कहियो, मन्ने सुणा कोनी। या ए कही है मन्ने कि तू सच में और की परी है। गाम आले तो एक बात और कहवे हैं कि थारे घर में कोई देखण जोगा है ना, तो सिर्फ तेरा जेठ ए है। आज मेरी आंखां के आगे पर्दा ना था, जा मारी मन्ने सच्चाई का बेरा लाग गया। गर्मी में क्यों खड़े हो? चालो अंदर, नींबू पाणी बना ल्यो, गर्मी हो रही है। ठीक। के बात होगी? तबीयत खराब है के? सिर दुखे है। तो गोली दवाई ले ले यार। ले ली थी मन्ने दवाई, धरी थी घर ने। अरे वो कई दिन की धरी होंगी, उसतै आराम ना होया। चल तन्ने डॉक्टर के ले चालूं। डॉक्टर के किमें और देगा, डॉक्टर भी गोली देगा, और गोली मन्ने अपने घर ने ले ली। ठीक है, ये बेरा लाग्या मेरा लाडू का सिर क्यां दुखे है। पक्का कोई ना कोई तेरे धोरै आया होगा, किसी ने किमें कही होगी, है ना? चल एक काम कर, बाहर लेके चालूं तन्ने घुमाण, मूड भी ठीक हो जाएगा तेरा। मन्ने किते कोन जाणा, और ना मेरे ते किसे ने कुछ कही, मैं तो अपने घर ने ही ठीक सूं। तो ले सिर दाबूं। मन्ने जरूरत कोनी, मन्ने गोली ले ली, ना दबवाणा मन्ने सिर, आराम कर लेण दे मन्ने। और मन्ने तो नू समझ में ना आती, क्यां ते ये चोचले करण लाग रहा है। जितना बोले है ना मेरे ते, उतना ही मेरा सिर पाटता जावे है। और पड़ जा जाके, को घड़ी चैन की नींद तो सो जाऊंगी। रसोई में टिक्कड़ धरे हैं, खा लिए, और बाहरले कमरे में पड़ जिए। सुणे है के? के है? कितनी बै कहूं, जाकर रोटी खा ले और उसे कमरे में सो जिए, बाहर आले में। कदे आड़ै आवे सर में दर्द करण। भाई, उनने मोहित ने समझा दे, वो पाणी लावें सैं, नाका खुला छोड़ जा हैं, पाछे तै नहर आवे है, जब मेरे लम टूट जा सारा पाणी। भाई, उनने चाहिए बहाना, नू दिखे है, नू तो बात बणे कोनी, लट्ठे बजा लियो इनके गैल। वो छोड़ दे हैं और कर दे हैं काम खराब। इनके ना सवेरे उठते और लेटते जब देवां ना इनके दो चार, जब मानेंगे, नू कोनी मानेंगे। मारया पाछे फिर ये ऊं उलाहणा लेके आवेंगे, ऊं केस करवांदे हांडेंगे, अपणी मर सै दोनूं गैल। छोड़ दे न तू यार, कुत्ते नू भौंक्या करें, भौंकण दे, गेरे गेरे जाण दे। अपणा आप नाका टूटेगा जब आओ तो कह दे नू भाई, म्हामने तोड़या कोनी, देख लियो। अर नू घणा डर सै तो अपणा कैमरा लगवा लो, बात खत्म। ठीक। और के? फोन आओ। ठीक सै भाई, हैं, फिर मिलांगे। बेटा, फिर तो कही तो थी, मैं चा पीता ही कोनी, मन्ने छोड़ राखी है, कॉफी बना देती। भाई, इसका रहंदा ना किमें भी दिमाग में, बेरा ना के हो रहा आजकल, कदे तो चाह बनाणी भूल जा सै, कदे कॉफी बनाणी भूल जा सै। अर मेरा तो नू डर सै, कदे आप मन्ने नी भूल जा। किसी बावली बात करे है। ल्यो, थम तो ले लो चा। ल्या भाई की कॉफी बना के ल्या दे। उल्टी बात नहीं करया करते, ठीक सै, बालकां आगे। अच्छा कोन लागे मुंह ते जबान काढता। मजाक चाली जा भाई, नू है मेल मिलाप। अरे तो मजाक मेरे आगे करेगा के सारे, मजाक चाले जा है। कोई बात कोनी। बैठो घर ना जब करया करो मजाक मजूक। और बालकां ने किते घुमा घामा ल्याया कर। लेके तो जाऊं भाई ने, फिर वो हो जाए, टाइम आला कोनी के, ये पाणी की बार चाली जा, तो हमने बेरा है। अरे उनमें धानां वो नहीं देवांगे पाणी, तो वो सूख जाएंगे। भाई, घर ना पड़े पड़े ना दिमाग होने लग जा खराब। और जब आदमी अकेला रहे ना, तो उसके दिमाग में सौ विचार चलने लग जाए। या तो सही भाई। कोई ना, और तम बता दो, थारा ठीक चल रहा है के? बस बढ़िया, भगवान का आशीर्वाद है, हो रहा टाइम पास। नू बता, पूरा रह ऊपर है, थोड़ा बहुत ही रह लिया कर चाचा चाची धोरै यार, हो रहा घणे दिन रह लिया अलग। भाई के करूं, चाचा चाची आप, उनते कितनी बार समझा ली, वो आडी बात लाग जा करण भाई, वो सारी हाण मतलब ताने है कोनी खींचा करे यार, उस तरह लाग जा, फिर कुकर जी लाग सारी हाण कला। बालक जब छोटा होवे ना, तो माँ बाप उसका गू भी साफ करे हैं, माँ बाप उसने मुतवावे भी हैं, उसने राखे भी हैं हाथां में, चाहे वो कुछ भी करो, सब सहन करे हैं। अर वे बालक जब बड़े हो जाए ना, तो वे माँ बाप उन्हें बोझ लागण लाग जाए। बेरा किस तरह लागेंगे? जणे ये जो बात कहे ना, वा गलत कहे, लेकिन बड़े बूढ़े कदे भी गलत नहीं कहा करते, ध्यान रखिए बात। भाई, बात तो थारी ठीक सै, अर मैं भी समझूं इन चीजां नै, लेकिन मेरी कोई समानता तो कोनी। नूना उसनै कहूँ हूँ, वा उछल उछल पड़ै सै। नूना माँ बाबू नै कहूँ, वो उछल उछल पड़ै हैं। बता, मैं कित जाऊँ? कित्ते ना जा, समझा, ना समझे तो धमका दे। अर आदमी तै ऊपर कुछ नहीं हो सकता लुगाई खातर, ध्यान रखिए या बात। गलती आपां ए करां हाँ, जो धमकावां कोनी। समझा ली ले, या धमकाण आली और करके देख ले। ठीक सै, छोड़, धीरे धीरे मान जाएगी। बस मैं तो कहूँ, चौबारा में आयो, चौबारा तै आगे ना जाइयो। ठीक सै भाई। कदे और किते कमरा लेके बैठ जाओ। ठीक है। ठीक सै, चलूँ मैं तो। चलो, छोड़िए, चली। एक तो गर्मी नै है ना इतने परेशान कर दिए, जब मानो लटकाड़ के। गर्म के है यो? हाथ जमा ए टूट गए के? जब तन्नै नू बेरा है कि मैं ठंडा पाणी पिया करूं, तो गर्म पाणी ल्याण की के जरूरत थी, हैं? ठंडा पाणी कद तै पीण लाग गए आप? दिमाग में गर्मी चढ़ गई। और फिर इतनी सी बात पे मारण की क्या जरूरत? जबान भी लड़ा और मेरे गैल, हैं? इसी गर्मी में आया हूं मैं, उबलता पाणी पीऊंगा, हैं? दिमाग ए बहुत चालण लाग रहा तेरा तो आजकल। तो खुद ए तो कह्या करता, अक ठंडा पाणी पिया तो पसीना में सर्द गर्म हो जाएगी। तेरे में कॉमन सेंस कोनी, दिमाग कोनी तेरे में, गोबर खावै है, रोटी कोनी खाती, हैं? तेरै नू बहुत बेरा है कि घर में रसगुल्ले आओ तो चार धर के खा लूं मैं। तो बात के है? आज तै पहला तो तन्नै इसा कुछ कोनी करे, आज के हो गया तेरे? इस खोपड़ा नै खराब ना करे, यो जो तेरा थोपड़ा है ना, इसनै बिगाड़ दूंगा मार मार के, बता दी तेरे तै। अरे क्यों उपद्रव मचा रख्या है? के बात होगी? बाहर तै आवाज आवै थारी। के बात होगी माँ? इसका दिमाग चाल गया। झूठ बोलै माँ, मन्नै पाणी दिया इसका। इसका मुंह लीला क्यूकर हो रहा है? इसका मुंह लीला लीला कोनी, मैं लाल भी बणा देता। या तो किस्मत बढ़िया इसकी, तू आगी बीच में ही। छोरे, ध्यान तै रह ले, कई दिन होगे मन्नै देखती नै। इतना बड़ा हो गया तू, अक बहू पै हाथ ठाण लग गया। ये संस्कार दिए मन्नै तेरे तै? माँ, संस्कार तो इसतै भी कोनी दिए ये कि बाहर तै आदमी गर्मी में मरता आवै तो उसनै उबाल के पाणी प्या दो। माँ, झूठ बोलै है, मन्नै तो मटका का ल्या के दिया था, अर रोज ए पिया करते, आज बेरा नी के हो रहा इसकै। के कहा है? फिर कही एक बार। तो ठीक ए तो कही है मन्नै। झूठ भी मैं बोलूं के? तो तू रोज पिया ए ना मैं नू कहूं, डट जा। माँ। नहीं माने। तो माँ मानने ना माने कि मैं कर मैं नू सोचूं, मानने जा, मानने जा। जमा सिर पे पैर धर लिए तम तो। चली जा। जिन राह तू चल रहा है ना छोरे, नास की राह ए सै वा। माँ, संगत भी तो किन की पकड़ी है। मैं देखूं। आजकल उनके घरां घणा जाण लग गया यो। मैं नू कहूं, बोले ना, बोले ना, चली जा उड़ै तै। घणा ना। कदे नू सोचती हो ना, माँ खड़ी है तो किम्मे कोनी कहेगा। हाँ, तो ऊंचा बोले तो गलती ना छुप्या करे। तू भी मत सोचिए कि माँ खड़ी है, तुझे किम्मे कह देगा। तो माँ, मन्नै के गलती कर दी? पाणी ए तो ला के दिया था, मुंह फूटा तेरा। बगाण की बजाय नू भी तो कह सकै था कि ठंडा ल्या दे मन्नै। उसनै बेरा कोनी के माँ, ये समझाण की बात सै के? वा पढ़ी लिखी है, अनपढ़ थोड़ी सै। उबलता सूरज में कौन गर्म पाणी पिया करे? अनपढ़ आली हरकत तो तू कर रहा विक्की, ठीक? ठीक सै माँ। जो बात बात करके सुलझ सके है, उस बात में हाथ नहीं ठाया करते। ठीक सै, लातां के भूत बातां तै कोनी मान्या करे। लातां का भूत तो तू हो रहा है, शर्म तो सै कोनी। हाँ माँ, मेरे शर्म कोनी, शर्म तो तमने आणी चाहिए। बाबू ने गए कितने दिन हो गए, अर यो बिंदा लगाए हांडे जा है। लोग मेरे तै कहवे हैं, मैं तो शर्मांदा बोलता कोनी। चाचा के घर ने जागी फिर, उन्हें भाषण दे के आओगी उठै। इब मन्नै बेरा पाट गया मेरे लाल, यो पाणी कित तै मरे है। ठीक, बगासी का तो पत्थर नै पाड़ दिया करे। और रही बात मेरी बिंदी की, मेरी चूड़ी की, तेरे बाप के मरे बाद मन्नै वो घर कोनी छोड़्या, तू कोनी ठा के बगाया। सारी असनाई का काम करण लाग रही, घर संभालण लाग रही, खेत क्यार संभालण लाग रही, मन्नै वे तो कोनी बगाए। ठीक सै माँ, मेरे जब मैं उसकी देहड़ी सारी चीज संभाल सकूं हूँ, तन्नै पाल सकूं हूँ, ब्याह सकूं हूँ, तो उसकी देहड़ी बिंदी चूड़ी क्यों छोड़ दूं मैं? और तो ठीक सै माँ, पहर ले जो पहरना है, मेरे गैल क्यों खब्बी करण लाग रही है, जा। जिन राह चाल रहा है ना विक्की, नास की राह है। ठीक सै, नास ए सही हूँ मैं तो। माथा खराब कर दिया घर में पड़ते। विक्की ने तो बेरा कोनी के काल दिख रहा है। इब ताईं तो बहू गैल लड़ा करता, इब उस पर हाथ भी ठा दिया। मन्नै रोक्या तो मेरे ऊपर ना आंगली ठा दी। नू बोल्या, माँ तन्नै शर्म आवै के, मेरे बाप मरे इतने साल हो गए, तू इब तक बिंदी लगा रही। तो उसके के जोर पड़्या इस चीज का? या तो हमने कही थी भाई, अच्छा, इसके साथ थोड़ा बहुत तो अपना टाइम पास हो जा, ला रही है तो क्या दिक्कत सै बता? जब नू बताओ थम, अक जब मैं उसका देहड़ा घर संभाल रही, उसके देहड़े बालक पाल रही, रिश्तेदारी निभा रही, खेत क्यार डांगर ढोर सब किमे कर रही, उसके मारे पाछे मैंने वे तो ना बगाए। या तो म्हारे भी समझ में ना आंदी भाभी। करां के, बेरा नी बालकां पांतला आ के रहा सै म्हारे तै, या समझ में ना आंदी। अरे पाल दिए, पोस दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए, अर आज इन माँ में अवगुण दिखण लाग गए। उन दिनां नै भूल गए जी, आंगली पकड़ के चालना सिखा दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, सब किमे कर दिया इनका। आज माँ भूंडी लागण लागी। एकला बिक्कन क्यूकर लाग रहे हो? घाट आपणला भी ना है। पहला शुरुआत तो आपणला ने करी है, ना तो ढंग तै रहा करते, कुणबा मिलकर रहा करता। अर इन दोनों का बेरा ना के पांतला आ रहा है। बोड़िया के क्यों मारे हो? किमे आला बात करे बोड़िया, किमे कह दियो? इतनी सूधी लुगाई ना पूरे मोहल्ले में कोनी। बाहर साग बेचण भी आ जाएगा ना, तो भी नू कहेगी, "माँ, मैं ना जाती, थम ए ले आओ।" आए गए की आ बैठ करनी, बड़े छोटे की इज्जत करनी, बहू में कोई चूक कोनी। इससे ने बेरा ना के दिख रहा है। बेबे, या बात तो सही कहवै तू, बहू में तो किमे चूक कोन्या। वा बात सै, एक म्हारै आ रही थी नकम्मी, अरे वो थारा छोरा हो गया नकम्मा। बेरा ना कित तो जावां, कित के करां, समझ में नहीं आंदा। एक बड़ तो सहंदी थी, अक वो तो ठीक रहवै है। जे बहू में किमे चूक होवे तो के मन्नै बेरा ना पाटे? मैं भी लुगाई हूँ, लुगाई नै लुगाई का बेरा होया करे। बिल्कुल ठीक कहे भाभी, के हमनै के ना बेरा पाटा, अर वा बहू लायक सै, इनका बेरा ना के पांतला आ रहा। चल कोई ना, मैं समझाऊंगा, करूंगा कोशिश, वो मानने सै तो मुश्किल है, म्हारला देख ले ना। कै दिन होए थे ब्याह नै, तोड़ के बगा दिए, कोड़ में पड़े साथ। स्याणा ठीक सै, अपना तो करके खा लेंगे, आप ही दोनों जने सां मिलके खा लेंगे। वो देख ना मेरली बेबे नै, कोई कोनी, इब एकली किते करके खाओगी तो अच्छी भी ना लागे, दुनिया बेरा ना के कहेगी। मन्नै मेरी टेंशन कोनी, मन्नै चिंता बहू की सै। वा घणी शरीफ सै, घणी सूधी है, जब इसके हाथां मार खाण लाग रही है। या बात तो सही कह बेबे तू, सूधी है, जब इतनी मार खाण लाग रही, अर ना तो और ही हो ना, छोड़ के भाज जा इतने दिन में। भाभी, खानदानी घर का टाबर सै, जिद उठ रहा है, उसनै बेरा सै जो चली भी जाओ रे थे, अब के घर जाके तड़के लोग सौ बात करेंगे, उन लोगां नू थोड़ा दिखेगा, अक इसका धणी आला बात करे है, ना तो आज तो पहले ना आई कदे। बात तो या भी है ना कि अपना सिक्का खोटा हो तो दूसरे नै के कह दे। इब गलती म्हारे छोरे करेंगे तो बहुआं नै दोष थोड़ी दे सकां। हाँ। हाँ बेबे। ठीक है भाभी, उनका के दोष है बेचारी का। और इसी सूधी है, म्हारली ढाल थोड़ा ऐसा कि चार दिन ब्याह नै होए, पाड़ देगी छोरे नै। और इब तो इन लालच आली दिखे सै ना, वह सब किमे सै इनकी, आपां नहीं किमे भी। बेबे, तेरे तो वह बात कर्म भी अच्छे हैं, बहू इतनी अच्छी आ रही है। और मेरी नै देखना है, वह बात कदे बोलण का सीर ना और कह का सीर ना, मेरे तो सब कह में नाक में धुम्मा दे रखा है। तो तू चिंता मत ना करे भाभी, करूंगा मैं विक्की तै बात। समझाइए उसनै। हाँ, मिलण दे, मैं कहूंगा, उससे समझाऊंगा, करूंगा कोशिश, मान गया तो दिखा। चाह ले आऊं के बेबे? ना बेबे, क्यां का जी नहीं करता, जाऊं हूँ घर में। वो बहू नै बूझूं, बहू नै कदे फिर कलेश ना कर दिया हो। ठीक सै बेबे, संभाल ले घर नै। देख ले, के भली बीरबानी थी, अर औलाद नै आज के बणा खड़ी कर दिया, अर आज या बुरी लागण लागी उननै। स्याणा, टेम में इसा रहा है, आजकल तो बालकां नै माँ बाप ए भूंडे लागण लागे। कहो अच्छा, समझा दिए देवर, के समझा दिए बता, मानना हो औलाद। हाँ, समझाया उसते जाकर जो मानना थोड़ी बहुत। और वही बात सै। करूंगा कोशिश, अपणा आली दिखा, मान गया तो। जी अपनी औलाद ना मानती, दूसरा कौन मानना था? देखो, शर्म तो करे है वो, दिखा मान जाएगा, इतना वो कोनी। चलो, करूंगा बात दिखा। आपणला की तरियां नकम्मा कोनी वो। ठीक। चाह पानी ल्याऊं के? बना ले चाह तो। ठीक सै, ल्याऊं। बड़ी घड़ी आगी भाई लोगां की। माँ बाप नै तो किमे समझते हैं ना। देखो भाई किस बड़ गुजारे हो। देख कितनी बार होगी, इब ताईं नहीं आया है रिंगटा। आ जा भाई। हाँ चा, के कहोगे? के बात रे, तने के कही तेरी माँ ते? के कही है मने? वा नू कह थी, मैं तो आडा टेढ़ा बोल्या सै। तो अच्छा, एक बात बताओ, मने गलत के कह दी, नू बताओ। माँ बिंदी लगाए हांडै है, मने गलत कह दी, बिंदी हटाणी कह दी तो? के बात होगी भाई, बिंदी ला ली तो? हार श्रृंगार करना कोई बुरी बात सै? ठीक सै, मानना है भाई, इसका जुआनी पहर में तेरा बाप मर गया, तो इसका के कसूर था रे? तू इस समाज ने भी देखता होगा, राक्षस सै यो समाज है। मन्ने बेरा की ढाल थम पाले सो उसने, के के करया है, के ध्याड़े भुगते हैं इसने। तो के नया काम कर दिया चाचा? सबके माँ बाप पाले हैं बालकां ने, म्हारे होंगे हमने पालने पड़ेंगे। मेरी छोरी रही, मैं कोनी पालन लाग रहा। बहुत घणा बड्डा हो लिया भाई, समाज का ठेकेदार हो लिया तू, हैं? अरे ओड था जित तेरा बाप मरया था, की ढाल इसने तू मजदूरी कर कर, किसे खेत में काम करके, किसे की दुकान पर काम करके पाल्या सै। और आज तू इसे नू कह सै अक बदचलन हो गया, बिंदी ला ली तो इसने। मन्ने बदचलन कोनी कही चाचा। और तेरा कहने का मतलब के सै यो? और के कहना चाहो तू इसते? चूड़ी पहरे है, माथा बिंदी लगाया हांडे, किसके नाम की लगाओ भाई? के कहे, किसके नाम की? अरे डूब के मर जा, किते कुआ जोहड़ मिल जा तो। और तन्ने सारी बातां का बेरा सै। मेरे पल्ले लाई थी या, लेकिन मेरी भाभी थी, मैंने शुरू तो भाभी मानी थी, अपनी माँ मानू हूँ इसने। और जिद का मारा यो इलाका है, खाली इस लोग समाज ने दिखाने की मारी मन्ने इसका पल्ला उठाया था। अक तड़के कोई इस पर आंगली नहीं ठावे, इसका चरित्र पर दाग नहीं लागे कोई। और तू उसकी औलाद होकर खुद उस पर ये इल्जाम लान लाग गया। थू, डूब के मर जा, किते कुआ पानी मिल जा तन्ने जोहड़ जाड़ में। कह दी का सरदनी बिंदी लाओ सै यार। आता इसने मैं बेटा बना के पाल्या हूँ मैं भी, समझे? अरे इतनी भली बीरबानी, तन्ने तो खुश होना चाहिए। जब तू तेरी खाल की जूती भी पहराओ ना इसते, तो भी इसका एहसान नहीं तार सकता। ठा के मुँह कह दिया, बिना हड्ड की जीभ सै ना, किसे बल मार दियो। हाँ, चूड़ी पहरे सै, बिंदी लावे सै, हार सिंगार करे सै। अरे कहते थमने छोड़ के घर तै बाहर गई सै के या? मारती बात। ठीक है लोग, कोई किसे का कोन्या आज इस जमाने में। बस अपना मतलब काढ़ो और पार। मतलब काढ़ना हो सै जित तो माँ, मन्ने यो चाहिए, बाबू, मन्ने यो चाहिए। और जिब मतलब लिकड़ जा सै, तो कौन माँ, किसकी माँ, किसका बाप? थू इसी औलादां। जब तै थम मेरी जिंदगी में आए ना, मेरे तो भाग से खुल गए। पहले तो मेरा सिंगार करण का भी जी ना करा करता, अरे इब तो मेरा चा सा चढ़ा है। सही बात है यार, मैं भी बैठे बैठे सोचे जाऊँ हूँ, देख विक्की, तू इतना करीब आ गया नैना के, पर मेरे एक बात कोनी समझ में आती यार, नू दूर रहे किस तरह काम चलेगा? यही तो मैं कहूँ थी कि बहुत हो गया, मेरा बर्दाश्त ना होता, यो मेरे धोरै आवे, मेरा हाथ लगावे, मेरा चिड़ सी उठे है। अच्छा, जणे मैं तो शौक तै सोऊं हूँ बेड पर ने, तन्ने बेरा नी इस चीज का, मनीता ने मैं कमरा में भी कोनी बड़न देता, मेरे धोरै आवे ना आंदे ऐसा सपोड़ा मारूं घुमा के, कई दिन चक्कर बंद कोनी होते उसके। आदमियां की बात अलग होवे है, मैं लुगाई हूँ, मैं के कह के बाहर टाल दूँ उसने, और मैं के थप्पड़ मार दूँ उसके, कल ने 100 सवाल उठेंगे मेरे ऊपर कि तू नू क्यों कर लाग रही है। सिर पे बिठा ले उसने, सिर पे बिठा कर डांस करन लाग जा। मैं के कह दूं उसने? क्यों, जबान कोनी तेरे मुंह में? चल ठीक है, थारी ये बात ऊपर ला लो, 2 दिन उसने बाहर काढ दोगे, 3 दिन भी काढ दोगे, पूरी उम्र ना काढी जावे और ना वो काढ्या जावे। आखिर में एक घर में रहवे है। मन्ने बेरा है सारा, तू के कहना चाहवे। नुए कहना चाहती होगी कि तम घर ने जाओगे तो वा भी भीतर आओगी, मैं उरे रहूंगी तो वो भीतर आओगा, नुए भोंकते होगे। हाँ तो नुए कहूँ। तो फिर करूँ के, मन्ने नू बता दे। देख के मैं तेरे बिना ना रह सकती, और कुछ इसा काम कर दे, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। ठीक सै, तू सारी बात मेरे पे छोड़ दे, के करना के नहीं करना, मैं अपना आप कर लूंगा। के करोगे, मन्ने तो बता दो। चिंता ना करे, यो सरप्राइज है तेरे खातर। पर हाँ, यो तेरे ते वादा है, इसा काम करूंगा, तू मेरे ते दूर नहीं हो सकती कदे जिंदगी में, और उसके तने कदे दर्शन कोनी होंगे। जो भी करो ना, इसा करियो कि मैं पूरी जिंदगी थारी होकर रहूं बस। मैं उर्दू में घूमता यार, उल्टी बात करेगी हरदम। तेरे ते भी इन्नू घुमा फिरा के बात समझानी पड़े। इब कित जा रहे हैं सारे? बाहर जा रहे। भाई विक्की, तन्ने भी आज कसूता प्लान बनाया है ना पीण का? प्लान तो ठीक सै, 4 साल लगाए थी इतना आने में यार। भाई के करूँ यार, ये भी इतना टाइम हो रहा है, दुकान मसां खुलवा के लाया हूँ। कदे कदे तो पीऊँ सूं। रोहित वाली दुकान खुलवा के। बना ले फिर, किस बात की बात? खोल दी के उसने? और मसां खुलवाई सै, कह कह के ना। आज तो काम बिगड़ गया नहीं तो। इस तरह। भैरव जी महाराज की जय हो। ले भाई। अरे मेरा जी तो कोनी करा था, फिर मनु आ गया यार, घर ने बसड़ घणी रहण लग गई हूँ। अरे घर ने तो बसड़े रहे हैं यार, मैं तेरे लिए भाभी कास करे राखै थी मैं। हाँ, एक आधी बार पीणी भी जरूरी है। और? पाणी बराबर से तो कर ले। अरे तू फिर भी खिलाड़ी आदमी सै, मैं इसा पीणी आऊं लुढ़क जूं आड़ै, था हांडे हमने फिर गाड़ी दी तन्नै चलाणी नहीं आंदी है। ना भाई। था। इसी बात कोनी। चल। राम राम भाई। राम राम। यार, या तो कड़वी घणी। हाँ, मन्नै बेरा ए कोनी पाट्या, तू नू कह कड़वी घणी है। बेरा ना, पिए कोनी आंदी। ये पैग बनावांगे अगला, फिर नू खाली बैठे मजा कोनी आओगा। क्या खत्म तो कर देना महाराज। डट जा यार भाई। यार मन्ने पी लिया यार, नू डट जा यार भाई। देखिए इसका तो देख ले बेचारी कानी, नू थोड़ी संभलेगी यार। ले। ओ सर ना, खड़ा हो ले। हाँ। ले। ओ, ना भाई। अरे पकड़ यार, देख बोतल खाली होगी, लास्ट पैग है यो, जल्दी पकड़। पी। ओए। पी ले, ले मैं पीऊँ, छोड़। ये रे भी ना। जान दे, जान दे, कोई फर्क कोनी पड़े। शाबाश। हाँ भाई। आया कि मजा? ले। उधर, उधर, उधर। उधर ना, ले साला। हाय। सांड हो रहा खा खा के। पकड़ के करवा देना इसने। सुन मेरी बात, सवेरे उठते हैं ना, वो एक्टिंग चल लो। ठीक है। ठीक है, यो तो जिंदगी में कोनी उठे कदे। जाऊँ मैं। ध्यान तै जाइयो। मैं एक काम करूँ, दूसरे कमरे में सो जाऊँ। चुप हो जा। चाचा, भगवान ने जो करना था वो तो कर दिया। इब न्यू बैठे तो रवांगे, इसकी माटी तो संगवानी पड़ेगी। रिश्तेदारां तै फोन कर दो, आण में भी तो टाइम लगेगा उन्हें। खड़े हो लो। ये भाई के चप्पल उरे के करे हैं? और ये बोतल और घिसड़न के निशान? भाई कदे पाणी लाण आया हो, बोतल पी हो और तबीयत खराब होगी हो। के करा? एक देखते हैं। गाड़ी के निशान, गाड़ी भी आई है उरे तो। यो बात के हो रहा है? घर नै बाबू ते बताऊं। देख ना स्याणा, मेरा तो बहम ए बाहर ना जांदा। मेरा तो रोज नू रह रहा है, अक छोरा गेट में का होगा, इब ए नू कहेगा अक माँ मैं आ गया। बाबू। हाँ भाई। पहचाना इन चप्पलां नै? इन चप्पलां नै कुकर भूल सकूं? ये मेरी चप्पल देख के तो हितेश नै नू कही थी, अक बाबू जिसी तू पहर रहा है, उसी चप्पल मेरे खातर ल्या दी। हितेश की है ये, तन्ने कित पाई? बाबू, ये चप्पल खेत में पाई, और जिस दिन भाई खत्म होया, उस दिन पाणी का वार था क्या? ना भाई, कोई पाणी का ओसरा कोनी था अपणा तो। पर बाबू, ये चप्पल चप्पल नहीं, उड़ै गाड़ियां के निशान भी थे, और नू भी लाग गया था, जणो कोई आदमी घिसड़ाया होड़ा हो। आदमी घिसड़ाया होगा? गाड़ियां के निशान? बाबू, याद कर, कदे तेरे याद ना हो और भाई पाणी लाण खातर गया हो, उड़ै तबीयत खराब होई हो उसकी, उसने किसे यार दोस्त धोरै फोन करया होगा, लेण खातर आ जा भाई। ना भाई, इसा तो कोनी लागता पाणी का ओसरा था। फिर बहुड़िया नू क्यों कहे थी तो? अक उसकी तबीयत सवेरे खराब होई सै, रोटी पाणी खा के सोया सै वो। या बात तो मेरे समझ में कोनी आ रही बाबू। अगर भाभी नू कहण लाग रही है अक भाई की तबीयत सवेरे खराब होई है, तो रात नै ये चप्पल उड़ै के करे थी? बाबू, मन्नै किमे न किमे शक लाग गया है, आपणे एक बार पुलिस स्टेशन में चालना चाहिए। स्याणा, जब मेरे छोरा की हत्या करी ना, तो मन्नै उसके हत्यारे चाहिए। बस चुप हो जा। के सोचे? मेरे दुख कोनी मेरे छोरे का। अर मैं नू कहूँ, जे या बात साची पागी, किसे नै वो मारया सै, तो चाहे कोई हो यो, उसतै ऐसी सजा दिवाऊंगा कि उनके देवते भी याद रखेंगे अक हाँ, पाप करण की के सजा हो। चल बेटा। माँ, मन्नै एक बात बेरा पाटी है, अर थारे ते नहीं बताऊंगी, इतना मेरा उचाटी लागी रहोगी। के हो गया इब? ओ था के माँ, मन्नै नू सुनी है, हितेश का अटैक कोनी आया। तो? वो किसे नै मारया है। हाय, घर में बड़ के कौन मार सके? माँ, नू तो मन्नै भी कोनी बेरा। वो मिला था चाचा नरसिंह और वो सूरज पुलिस में गए हैं और चप्पल चप्पल पाई है खेतां में उसकी। और नू कहे गाड़ी के टायर टूर भी घिसड़ भी, आदमी जणो घिसड़ाया होड़ा हो, तो इब पुलिस इंक्वायरी करेगी। हाय, फिर वा तो नू कह थी, उसकी बहू तो नू कह थी, अक तड़के किमे दिक्कत हुई थी उसके, सारी रात नै रोटी पाणी खा कर आराम तै सोया था। माँ, कहवैं तो सारे नू थे अक हार्ट अटैक होया है। इब के बेरा वे माँ, इब चाचा झूठ क्यों बोलेगा? और वो पुलिस स्टेशन में क्यों जावेंगे? फिर जब दाग दिया, जब नहीं देखा, किसी नै बेरा नहीं पाटी। के बेरा वे माँ, वो उसका है कुछ ऐसा खुआया प्याया हो, जिसतै नू ना बेरा पाटा भाई मारया गया है। आजकल 70 चीज करे हैं, दुनिया घणी स्याणी हो रही है माँ। हाँ, ये तो चाले हो गए। लोग तो माणस मारते कती ना सोचते। न्यू काम हो रहा है, जणु कुत्ता बिल्ली मार दिया और माणस मार दिया। बात तो या है माँ, पाप फैल गया और के बेरा के के दुनिया में होण लाग रहा है। और जब तै हितेश गया है, थारा बेटा भी किमे ज्यादा ही गुमसुम रहण लाग गया माँ। इसका शायद घणा सदमा लाग रहा है। और मैं तो न्यू कहूँ हूँ, आप बात कर लियो एक बार बैठ के। हाँ, के बात कर लियो? हितेश में अर विक्की में मन्नै तो फर्क मान्या ही कोनी था। अर यो बेचारा के करे, बराबर की बांह टूटी है इसकी भी। नहीं माँ, मेरे तो नू भी समझ में ना आंदा। चल हितेश ठीक है भाई, आपकी लुगाई की मेर लिया करता, बाकी किसे तै लड़ झगड़ के कोन चाल्या। किसका के बुरा करया था, किसका के बिगाड़ दिया उसने, शर्म कोनी आई। कोई भी हो, नाश तो होगा माँ वो भी, के चैन तै रह लेगा। कर्मां की छां टलती फिरती, उल्टी जरूर आवैगी। मारणिया के सुख तै जी लेगा। हाँ, बोल, के कहवै थी, क्यां खातर फोन करे? के बोलूं, जिस बात का डर था ना, वा ए बात होगी। के हो गया? उसकी चप्पल पाई है खेत में, एक काम ढंग का नहीं कर सकते। अरे यार, के करूं यार, मैं जल्दबाजी में नू था, तन्ने बेरा है, रात नै यार उठै सौ ढाल के आदमी आवैं जावैं, कोए देख लेंदा, फेर मैं बात बन जाती, रह गई होगी गलती तो यार, फिर इस पे इतना वो करने की क्या जरूरत है? अगले थाने में गए हैं और चप्पल पाई है, बेरा नहीं के होगा, मन्नै तो डर और लाग्गै। या ए बात मैं सोचूं था, नीचे बैठी बैठी बात करे थी मनीता अर माँ कि वो थाना में गए हैं, पर चिंता ना करे तू। क्यों ना करूं भड़क, तन्नै बेरा है, आदमी के घिसड़न के निशान उड़ै और गाड़ी के निशान, मन्नै तो डर और लाग्गै। तेरे पे विश्वास करके ही गलती कर दी मन्नै तो। मतलब के बात करण लाग रही यार ये? सही कहूँ हूँ। मैं भी प्यार करूँ तेरे तै, तै कोन करया करती के? उल्टी बात करण लाग रही। प्यार तो करूँ थी, पर मैं जेल में ना जाणा चाहती, समझ गए? यार इसमें जेल में जाने की के बात है यार? तो जो होया साथ मिलकर करया, इसमें के फर्क पड़े था यार? और किमें होगा वो देखा जाएगा। मेरे पै होरी ना दे बार बार फोन करके, ठीक सै? पहले भड़क में हो रहा हूँ मैं यार, दिमाग खराब करे हड़े। गाड़ी के टायरां के निशान पाए हैं। कदे पुलिसियां नै बेर लाग जा। कदे विक्की ना बता दे पुलिसियां तै। कदे मेरे घर आळां नै बेरा लाग जावे, के कहवेंगे वो मेरे तै। कदे गाम आळां नै बेरा लाग जा, मेरे घरक्यां की तो बेइज्जती हो जावेगी। फेर के करूंगी, किस तै के जवाब दूंगी? इब के होगा नैना तेरा, जब तो राजी होकर कर दिया सारा काम, उसकी हाँ में हाँ मिला गई। हाँ, थाने में जाण तै बढ़िया, किसे का सामना करण तै बढ़िया, किसे तै जवाब देण तै बढ़िया तो ये खा ल्यूं, मेरे पे किसे की बात ना सुणी जावे। नैना, ए तेरा बाबू आ गया थाने में के? नैना, ए नैना, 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 ए नैना, नैना, सुणो के? नैना। क्या हो गया? देखिए नैना। क्या हो रहा है? बेरा ना के हो गया बहू के? नैना, नैना, क्या हो गया? खत्म हो रही है या तो। ये क्या हो रहा मेरे घर में? नैना, ए नैना। गोली। नैना, ए नैना, इतनी बड़ी गलती क्यों करी है? म्हारे कानी तो देख लेंदी। नैना। के रुक्के मारे बावली? उजड़ ग्या घर तो। छोरा पहले गया, या भी गई। विक्की, कद ताईं नू घर में उदास बैठा रहोगा? भाई, थोड़ा बाहर लिकड़या कर, किसे गेल्या मिले जुलेगा, हंसे बोले बतलाओगा। माँ! मिले रह जा, फेर आगे क्या करती? इब क्या हो गया? क्यों गए? माँ, नैना जहर खागी माँ। अरे! माँ, तावली चाल, चाल। मेरे घर में नहीं बड़ जाएगी, खबरदार है। आई, के बात होगी? बात का भी ना बेरा, इतनी भोली बना है, मेरा घर ना खा गया वो, कड़े लगो रे का उसे पल्ला। बेबे, तू किसी बात करण लाग रही है? मैं समझूं तेरे ऊपर के बीत रही है, लेकिन तेरा मेरा दुख न्यारा न्यारा कोनी। मेरा भी उतना ही दुख सै इन बातां का। इतना ही दुख होंदा ना, तो उन्हें कदे का पुलिस का हवाला कर दे रे, तन्ने राक्षस सा जन्म दिया है। बेबे, मैं मानू हूँ कि माणसां में भरती कोनी वो, लेकिन एक बार मेरी बात तो सुन ले। जे मन्ने नू बेरा हो के वो कित है, तो मैं खुद अपने हाथां तै उसकी घेटी मोच दूं, तेरी शामी पकड़ के ले आऊं। भाई तो वो फोन भी ना ठा रहा, तो तन्ने कुकर बता दूं कि वो कित सै, कित ना है। मेरी बात का यकीन कर, मन्ने कोनी बेरा वो कित सै। बेबे, तन्ने इतना दुख होंदा ना, तो इतना बात कोनी करणा और तू, ठीक है? तो उसे दिन नू बेरा पट जाता ना, मेरा बेटा इसा है, तो तन्ने सारी बातां का बेरा, अपने घर तक बात छानी नहीं होया करे। बेबे, मैं जाणू हूँ और मेरा राम जाणे है। मन्ने नहीं बेरा था कि उसके भीतर में इतना काला है और वो इसे कांड कर देगा। जे मन्ने बेरा होता ना, तो मैं इसा कदे भी नहीं होने देती। कम से कम तू तो मेरा भरोसा कर। इतना कुछ होए बाद में भी मैं थारी गैल खड़ी हूँ। लोक दिखावा मेरे धोरै, अक दुनिया तेरा थूकेगी, और मैं तेरी थोड़ होंदी ना, कदे की किमे खा पी के मर जाऊं, तेरे बरगी बेशरम नहीं देखी। चुपचाप चली जा मेरे घर तै, मैं नहीं चाहती अक तेरे धक्के मारूं। ई बहानेबाज दिखाणा आवै सै। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। ये कहानी एक सत्य घटना पर आधारित है और हमारी किसी को ठेस पहुंची की कोई भावना नहीं है। सभी भाई बहनों से हाथ जोड़कर निवेदन है कि ऐसा कम ना करें। आपकी जानकारी के लिए बता दूं कि विक्की जो फरार हो गया था, वो अब पुलिस द्वारा पकड़ा गया है। वो फिलहाल जेल में है। एक गलती की वजह से दो परिवार खत्म हो गए। जय हरियाणा, जय हरियाणवी।